ए रे पटड़ी ऊपर पैर धरण ने, रे तू मत नंद लाल उठाइए। डके भात देन ने त्यार खड़्या, तू मत बेबे धमकाइए। भात देन ने त्यार खड़्या, तू मत बेबे धमकाइए। रे पटड़े ऊपर पैर धरण ने मत नंद लाल उठाइए। भात देन ने त्यार खड़्या, तू मत बेबे धमकाइए। भात देन ने त्यार खड़्या, तू मत बेबे धमकाइए। बहुत अच्छे भाई नरेंद्र। तू तो के जाणे सै, के जाणे सै रिश्ता कैसा, के जाणे सै रिश्ता कैसा, भाई बहन का हो सै। दर्शन हो जा, दर्शन हो जा दोनों के, वो समय चैन का हो सै। के भाई का फर्ज समय पे दुख देने का हो सै। ना भाई का, ना भाई का फर्ज दुखों में अलग रहने का हो सै। ना भाई का फर्ज दुखों में अलग रहने का हो सै। कृष्ण कहाँ निभाया थारे तन्ने, हे रे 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 रे। कृष्ण कहाँ निभाया था मन्ने, अपना फर्ज बताइए। कृष्ण कहाँ निभाया था तन्ने, अपना फर्ज ने भाई बताइए। बताइए। यानी मैंने अपना एक भाई वाला फर्ज नहीं निभाया। नहीं निभाया। इस बात को तू कहती है। मैं कहती हूँ। और मैं कहता हूँ कि मैंने एक भाई वाला फर्ज पूरी बखूबी से निभाया। कहाँ निभाया? कहाँ निभाया? हाँ। ये पूछना चाहेगी, जानना चाहेगी? बिल्कुल जानना चाहती हूँ। दोबारा कह के बता, तुझे बता दूं। अरे कृष्ण कहाँ निभाया था मन्ने, अपना फर्ज बताइए। चीर द्रौपदी, हाँ? चीर द्रौपदी बढ़ा दिया, तू मत एहसान भुलाइए। चीर द्रौपदी बढ़ा दिया, तू मत एहसान भुलाइए। बहुत अच्छे। क्या कह रहे थे? तूने कहा कि तूने एक भाई वाला फर्ज नहीं निभाया। हाँ। अरे मैंने कहा कि मैंने भाई वाला पूरा फर्ज निभाया। इसलिए तेरा एहसान ना भुलाऊं। याद कर, भरी सभा में जब दुशासन चीर खींच रहा था, फिर? तुझे नग्न करने की कोशिश कर रहा था। हाँ। वो कह रहा हूँ, ताली बजा करके दांत फाड़ फाड़ हंस रहे थे। अच्छा। तेरा कोई साथी हिमाती नहीं हुआ। तूने रो करके आखिर में मुझे बुलाया, मैं दौड़ा चला आया। तेरा इतना चीर बढ़ाया, तेरा इतना चीर बढ़ाया कि दुशासन खींचता, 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 खींचता चक्कर खा करके धरणी में गिर गया, लेकिन मैंने तेरे चीर का अंत नहीं होने दिया, वो मैं था। अच्छा, इसका एहसान है। और तू ये कहती है कि तूने भाई वाला फर्ज नहीं निभाया। हाँ, एहसान बता रहा है इस काम को। मैंने एहसान नहीं बताया, मैंने तो अपना फर्ज बताया। जो तूने सवाल किया, मैंने उसका उत्तर दिया। हाँ, हाँ, एहसान भुलाइए, तो एहसान बता रहा है, यानी कि तूने मेरे ऊपर एहसान कर रखा है। एहसान समझ। एहसान समझूं? हाँ। दादा देख ले, यू भी मेरे ऊपर एहसान कर रहा है। जन्म के रंडवे नाम दूल्हे राजा, ये मुंह और मसूर की दाल। हाँ। रहना झोपड़ियों में और सपने शीश महल के। हाँ। यानी कि आपने मेरे ऊपर एहसान, तुम भी एहसान कर सकते हो। हाँ। अच्छा, अपना एहसान तो तुझे याद है, लेकिन मेरा कुछ भी याद नहीं है। तुम्हारा क्या एहसान? और क्या, बड़ी मोटी बुद्धि का आदमी है तू वैसे। बता, अपना एहसान क्या है? सुन ले क्या था। सुना। और था कौन सा रा? था कौन सा, और था कौन सा एहसान तन्ने जो चढ़ा चढ़ाया तारा। देख कौन सा तन्ने चढ़ा रख्या, वो भेद खोल दे सारा। मार्या था, और मार्या था शिशुपाल हाथ से, मार्या था शिशुपाल हाथ से, चक्कर लगा तुम्हारा। जान गया। हाँ। इब जान गया, तन्ने पट्टी बांधी जब रुकी खून की धारा। जान गया, तन्ने पट्टी बांधी, रुकी खून की धारा। वचन दिए एहसान बता रहा, हे रे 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 रे। वचन दिए एहसान बता रहा, चल्या यहाँ से जाइए। तू जो मांगे, तू जो मांगेगी, दे दूंगा, पर असल रूप में आइए। जो मांगेगी, दे दूंगा, पर असल रूप में आइए। पहले जैसा, हाँ। पहले जैसा रूप किया मेरा, पहले जैसा रूप किया मेरा, खुले बाल देख ले। ज्यादा कोन्या, ज्यादा कोन्या टेम, तू पूरे हुए सवाल देख ले। जान गई कंगाल दो जग में, क्या कंगाल देख ले। तू घाटे में, क्या? तू टोटे में, हाँ। तू घाटे में रह जागी भात की, करके ताल देख ले। घाटे में रह जागी भात की, करके ताल देख ले। ना चाहिए धन माल देख ले, हे रे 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 रे। ना चाहिए धन माल देख ले, मत पीछे पछताइए। साफ साफ, देख साफ साफ कह दे बहना, जो बात अनोखा चाहिए। साफ साफ कह दे बहना, जो बात अनोखा चाहिए। इतनी देर होगी तुझे ये रोज ने रोते रोते। हाँ। तू यूं बता, भात में चाहिए के? और तुझे भी बहुत देर होगी इतने रोज ने रोते रोते। आज मैं भाती हूँ। और मैं भातन हूँ। जो मांगेगी दे दूंगा। अच्छा। हीरे मोती राजपाट धन दौलत सोना चांदी लत्ता कपड़ा ओढ़ैया बिछैया मूंग चना गुड़ दाल भूस कुछ भी चाहिए, गाय भैंस बकरी ऊंट बुग्गी कुछ भी ले। न्यू कह रे, भाती ने चाय ना मिली, चाय चाहिए। आ रही है चाय। अरे चाय जब ही तो मिलेगी भाती, जब भात भर दोगे। ना, इन भातिन ने तो चाय मिल जाएगी और दो दो भातन बैठी है, इनने भी मिल जाएगी, जो भाभी आई है ना भात लेके। हाँ, हाँ, हाँ। पर तुझे नहीं मिलेगी। हमारे यहाँ ऐसी रिवाज है, यहाँ भात पहर के जब पिवाएंगे। ना, पहले नाश्ता हो गया जी। हाँ? पहले नाश्ता होगा। वो नाश्ता हुआ यूपी की तरफ पहले। क्या कह रहे थे कि भात में इतना सामान चाहिए मुझे? नहीं चाहिए। और क्या चाहिए? नहीं तो मुझे तेरे भात में हीरे मोती कनी मनी जवाहरात। कोठी, बंगला, हाथी, घोड़े, सोना, चांदी और वगैरह वगैरह। मेरा दिल ऐसा करे कि लग एक माथे ईंट मार दूं तेरे। और कहा, यही होगा। अरे मेरे भी मन में ऐसी आवे, तेरी टांग ए तोड़ दूं पां धरते ही पटला पे। ले लिए बात फिर। हाँ। तू भी आ जाइए अंकल। पहली जो हाथ देने के। पहली जो चुंदड़ी। बुतेरे। ये पहले तिलक कराएगा। हाँ, यू तो पहले आ रहो है, ओढ़े पहना के। तू तो तिलक ही ना करवाएगा, बात ही। मुझे भात ऐसा वैसा नहीं चाहिए। और? तीन वचनों का भात चाहती हूँ, अगर देना है तो रुक, और वरना जा यहाँ से। यानी मैं भात भरूं तो तीन वचन भरूं? हाँ। उसके बाद कुछ मांगेगी? बिल्कुल। मैंने आज तक तो सुना नहीं कोई भाई तीन वचन भर करके भात देता हुआ। आज सुन लिया ना? लेकिन मैं तीन वचन भरूंगा। तैयार बैठे भाती। ठीक है। ठीक है? हाँ। बता। सुन ले। सुना। और तीन वचन रे। अरे! तीन वचन भर दे छलिया रे, तीन वचन भर दे छलिया, ना मांगू हीरे मोती। देख एक वचन, देख एक वचन, एक वचन पहले दे दे, एक वचन पहले दे दे, न छोड़ूं बाण फिरौती। भर दोनों ने वचन दिए रे, भर दोनों ने वचन दिए, क्यों खड़ी बात पे रोती। ये तेरा मेरा, ये तेरा मेरा दोष नहीं, ये समय सराहनी होती। तेरा मेरा दोष नहीं, ये समय सराहनी होती। 18 क्षोणी दल का पीऊं, हे रे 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 रे। 18 क्षोणी दल का पीऊं, हे रे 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 रे। 18 क्षोणी दल का पीऊं, भैया खून पिलाइए। एक बार जोरदार तालियां हो जाएं श्रोताओं। ये अभिमन्यु विहार कृष्ण द्रौपदी भात की कति निचोड़ की बातें, मतलब निचोड़ चल रहा है। यूं कह रही है कि 18 अक्षौणी दल का पीऊं, मेरे भैया खून पिलाइए। द्रौपदी, हाँ। यानी 18 अक्षौणी दल का खून तुझे भात में चाहिए? हाँ। और कुछ नहीं चाहिए? कुछ नहीं चाहिए। 18 अक्षौणी दल तू जानती है क्या? जानती हूँ। तुम्हें ये मालूम होना चाहिए, 18 अक्षौणी दल में कोई नहीं बचेगा। नहीं बचो, मत बचो। ये दो भाग हैं, धर्म और अधर्म। कौरव पांडवों को मिला करके, कौरव पांडवों की सारी सेना को मिला करके, तुम्हारे भाई कन्हैया को मिला करके महाभारत में 18 अक्षौणी दल की सेना है। अच्छा। 18 अक्षौणी दल में कौरव पांडव सभी आते हैं। 18 अक्षौणी दल का अगर तुम्हें खून मिले तो कोई नहीं बच पाए। मुझे किसी बात का कोई अफसोस नहीं है। यहाँ से लेकर वहां तक, हाँ। यहाँ से लेकर वहां तक, हाँ। यहाँ से लेकर वहां तक, हाँ। यहाँ से लेकर वहां तक, और देख इनमें तो एक ना बचे। यानी नहीं मानेगी? नहीं मानूंगी। 18 अक्षौणी दल का खून दूंगा, हाँ। लेकिन फिरौती अभी लूंगा। अच्छा। अगर तू तीन वचन भरवा करके भात में 18 अक्षौणी दल का खून लेगी, तो मैं फिरौती में अपनी मनचाही फिरौती लूंगा। हाँ, हाँ, बिल्कुल। देगी? हाँ। कह दोबारा। 18 अक्षौणी दल का पीऊं, भैया खून पिलाइए। पांच पांडव, पांच पांडव और कृष्ण पे रहम द्रौपदी खाइए। पांच पांडव और कृष्ण पे रहम द्रौपदी खाइए। और तेरी फिरौती का, अरे, अरे, अरे। तेरी फिरौती का पता नहीं था, तेरी फिरौती का पता नहीं था, मारे चोट कुड़ाली। दुर तेरी, दुर तेरी ते चली आई ना, फिरौती लई निराली। तुम छयों के, अरे तुम छयों के बिना कन्हैया रह जा खप्पर खाली। कलयुग में, जा कलयुग में भरवा दूंगा आज सबर लाख पंचाली। कलयुग में भरवा दूंगा आज सबर लाख पंचाली। कृष्ण बात जय करन घड़ के, हे रे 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 रे। कृष्ण बात जय करन